मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर के सरस्वती शिशु मंदिर म सांस्कृतिक महोत्सव के करिन हवे उद्घाटन। आयोजन के व्यवस्था बर 50 लाख रुपए दे के करिन हवे घोषणा। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर के रुपनीपुरम स्थित सरस्वती शिशु मंदिर में आयोजित क्षेत्रीय संस्कृति महोत्सव के शुभारंभ करिन। ए मौका में मुख्यमंत्री ह किहिन कि नवा पीढ़ी ला संस्कार और संस्कृति से जोड़ना एक महत्वपूर्ण काम हे, जेमे सरस्वती शिशु मंदिर बहुत बड़ी भूमिका निभावत हे। मुख्यमंत्री ह विद्या भारती के क्षेत्रीय संस्कृति महोत्सव के उद्घाटन समारोह म किहिन कि भारतीय संस्कृति ला दुनिया भर में एकरे सेती सबसे ज्यादा महत्व दे जाथे, काबर कि एमे अपन रिश्ता, नाता, परिवार, तीज त्योहार, परंपरा ला काफी महत्व दे जाथे। उनका कहना रहिसे कि 3 दिन के संस्कृति महोत्सव में नवा पीढ़ी ला पुराना समय के भारत के गौरवशाली इतिहास के बारे में परिचय दे जाही, संग संग यहाँ के सांस्कृतिक महत्व के बारे में भी ओमन ला जानकारी दे जाही। मुख्यमंत्री ह रुपनीपुरम में सरस्वती शिशु मंदिर के संसाधन में विकास व्यवस्था बर 50 लाख रुपए स्वीकृत करे के भी घोषणा करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, अतलंगहा न्यूज।